हमार छुआ मन के साल भर के खाए के लगिन हमें ई धरती आयो के कोराम के चीज शस्य के ओके हमें आज। जोहार दोस्तों, आप सबको स्वागत है। आज मैं आया हूँ कालोसी एरिया। आज यहाँ का करम है जो कि सितंबर महीना का 17 तारीख यहाँ पे करम मनाया जा रहा है। ये करम एक फेस्टिवल है जो कि आदिवासी सांस्कृतिक तथा यहाँ पे प्राकृतिक का पूजा किया जाता है। तो आज मैं आया हूँ कालोसी एरिया। तो आप सबों को दिखाना चाहता हूँ यहाँ का विजुअल जो भी है, यहाँ किस तरह से नाच गाना किया जा रहा है। तो चलिए, छोटा सा क्लिप है, आप सबको मैं दिखाना चाहूँगा, तो बने रहिए वीडियो में। जोहार। परिचय आ गया। ऑल इंडिया हमार कुड़ुक समाज के मैं उपदेवान है को हमार छत्तीसगढ़ हेडक्वार्टर है के मैं एखन मोर अंडर में चाहे टू स्टेट है, उड़ीसा, पश्चिम बंगाल, झारखंड और छत्तीसगढ़। तो हमरे ई जन करम के गाड़ी ला एक धरती आयोग के कोरा में हमें शस्य जाति जितना भी हमें दुइन है ओके हमार छुआ पुता मन के मुँह में अनाज देख लगिन हमरे उमन के एक ठू धान बुनी, एक ठू गहूम बुनी, एक ठू गंगई बुनी, एक ठू रहेड़ बुनी, ओके हमरे के एक मुठा गो 100 मुठा हुई और हमार छुआ मन के साल भर के खाए के लगिन हमें ई धरती आयोग के कोराम के चीज शस्य के ओके हमें आज विनती करीला। और साधारणतः के हमरे कुंवारी बाबू और मैया मन उमन के जो मनस्कामना पूर्ण करे के लगिन उमन के भविष्य है हमें आधा जीवन अतिवाहित कर दिली। तो उमन के जो मनस्कामना के पूर्ण करे के लगिन उमन के जो प्रतिज्ञा रहे तपस्या कई रहन 7 दिन जवा समारोह करके 7 दिन के भाद्रव महीना एकादशी दिन में इके पालन करल जाए। तो आज भाद्रव महीना के एकादशी दिन ही के और भाद्रव महीना के एकादशी दिन में उमन 7 दिन के उपवास कर रहन उपवास के फल स्वरूप उमन के जन प्रतिज्ञा रहे, उमन के जन भावना रहे, उमन के जन सोच रहे, जन एम रहे ओके उमन के पूर्ण होएला। ओकर बाद में हमरे जे धरती है ओकर कोरा में हमरे जन छीटी धान के या गहूम के चाउर के कथी के तो ओके हमार छुआ मन के हमें अनाज के पूर्ण करे के लगिन हमार धरती आयोग के पूजा अर्चना करे जे हमार छुआ मन के दुख के निधि के हमार सब मनोकामना के पूर्ण करबे। और कीड़ा मकोड़ा गरु छकरी चिमटी पिपरी चरे चिरगुन सबके बचाए के हमार छुआ मन के। मनोस्कामना के पूर्ण करबे कह के हमें के पूजा अर्चना करेला। यहाँ करम के मतलब है कि हमरे मन जे कि हमर धरती आबा के जो भी हमें अन्न उपजाइला या तो रोपा डोभा के रखन समय है उके हमरे मन स्वागत करते हुए जोन कुंवारी छोड़ा या तो छोड़ी कहली उमन के सुंदर जीवन के लगिन लक्ष्य एम के लक्ष्य जोन की उनका सुंदर जीवन को सोच है जे मैं कलेक्टर बनबो कि पढ़बो लिखबो एक बाढ़ ऑफिसर बनबो या मोर लगन अच्छा सुंदर बर मिली या मोर परिवार में सुख शांति हमेशा भरपूर रही, उकर लगिन एगो प्रतिज्ञा करल जाए माने पूजा करल जाएला। अच्छा, तो रौरे के बहुत बहुत धन्यवाद करन की आज रौरे के रे बाइट लगे के मतलब है कि हमरे मन छोड़ा छोड़ी मन इकर बारे में हमें साधारणतः आदिवासी होते हुए भी ये सब चीज़ के बारे हमार नॉलेज नहीं रहेला या तो जाने नहीं पड़ेला। करम कहले हमरे सब आवीला लेकिन इकर महत्व का है कि इके का लगिन करल जा है, इकर उद्देश्य का है कि इके नहीं जाने के पैर है और इके जाने हम कर जरूरी है। बहुत बड़ा महत्व हमार जे मनोस्कामना पूर्ण होने पक्का एगो गारंटी के साथ है। और ये होय क्या बात है इके हमरे चाहती एखन जेहेतु मैं एखन ऑल इंडिया के रिको तो मैं चाहती कि एक दिन पर्टिकुलर दिन में ही एगो करल जाए। ये हमार उड़ीसा में या छत्तीसगढ़ में या झारखंड में हमार स्टेट वाइज तनिकन अलग अलग परंपरा के मन करत है लेकिन सब एक ही के। तो अगिया एगो हमार आदिवासी मन के करम कहले एगो बड़ परब है के देखा परब तीन ठो है यहाँ सोहरे जके कहिला हमें और फागुन और करम, ये तीन ठो परब हो हमार मुख्य परब है के आदिवासी मन के। बिल्कुल, तो आगे हमरे मन एखन तो देखे के पड़त करम हमरे गाड़ली साथ साथ में नाचत हैं गावत हैं झूमत हैं, तो कैसे निकर कैसन करम काटे से लेके इकर विसर्जन तक कैसन का लेखन रहेला? इके हमार आदिवासी धर्म में आदिवासी समाज में एक हमार परंपरा है के संस्कृति है के सामाजिक है के और नैतिक अधिकार है के इके हमरे गांव भाई मन सब बैठ के एक आलोचना करेल विश्लेषण करेल एक बारे में चर्चा करेल जे इके हमार किस ढंग से करब बोले सुंदरता बढ़ी हमके मान के बाहर के राज्य मैंने प्रशंसा करवाएं और प्रशंसा करके हमार नाम को जागृत। तो हमरे इके जब कुंवारी मैया माने एक पूजो का है जे कि गांव के पुरोहित जे पूर्व पुरखा से कर के आवत है वो के पूजा विधि विधान के जैन है और वो पूजा करेला। तो पहले तो हमार जे कुंवारी मैया तीन जन मन आवे ना वो मन के साधन तो मन स्वच्छ रह मन के कोनो से प्रकार असुविधा नहीं रही। द्वितीय चीज के वो माने उपास एक बिहान से एखन तक ले कोनो नहीं खा है मन दातुन तक भी नहीं कही है और एखन मन करम गैर के यदि एखन सब अथी कर चलना एखन मन जाके खाबाई उके गाड़ल के बाद में समाज के जितना गुतिया नया है हमारे बाहर से शोभा के लगिन बढ़ा है सुंदरता कई है और उमने नाचे डगे ना है और यहाँ उमन करम के एक सेकंड भी छोड़े के नहीं पावे पूरा बिहान कर के उमन नाचबाएँ डेगबाएँ। उकर बाद में हमार उमन के जे नाचबाएँ डेगबाएँ से मन के लगे चाय पानी के बंदोबस्त करला है और उमन से पीबाएँ खबाएँ और चाय पानी पीबाएँ। उकर बाद में वहाँ से उमने बिहाने जे ऊपर साल पिया साल मैया माने आबाएँ और वो पुरोहित को अभी करम के उखरे और उमन के हैंडवर दी हैंडवर देल के बाद में उमने आज गांव में टोटल जितना बस्ती है घर घर में उमन बुलाबाएँ और करम राजा के उमने लुगा पिन्हाबाएँ और उमन के धूप धुआन करवाएँ और जे रोग सगिस्ता गरु झगड़ी परिवार के उके वहाँ अर्पण करवाएँ। अर्पण करके उमन लीच के नदी में उके विसर्जन कर और एक मुहा में उके करम के डुबावाएँ डुबाए के पानी छीड़ दे बहती पानी। उकर बाद में एक मुहा हो के वह कच्चा लुगा में आए के घर में नया लुगा परिधान करवाएँ और अपन परिवार के सबके प्रणाम करवाएँ। तो रौरे के बहुत बहुत धन्यवाद आज्ञा, इतना सुंदर बात के रौरे बता ली से लगिन रौरे के बहुत बहुत धन्यवाद। जोहर, जय धर्म।